3 अप्रैल के होए मुठभेड़ के बाद नक्सली सीआरपीएफ के कोबरा जवान राकेश्वर सिंह ला अगवा कर लिए रहिन, जेकर रिहाई हो गए हे। नक्सली मन मध्यस्थ पद्मश्री धर्मपाल सैनी, गोंडवाना समाज के अध्यक्ष तेलम बौरेया अउ 20 गांव के ग्रामीण मन के आघू जवान ला छोड़िन हे। रिहा करत हुए नक्सली मन के वीडियो भी आघू आए हे, जेमा देखे जा सकत हे कि जवान ला रस्सी ले बांध के लाए गए हे, जेला ग्रामीण मन के आघू खोले गए हे। नक्सली मन पहली जवान ला ग्रामीण के आघू छोड़िन, ओकर बाद ग्रामीण तर्रेम थाना म जवान ला सौंप दिहिन। जवान के रिहाई बर ओकर पत्नी सरकार अउ मीडिया ला धन्यवाद दिहिस हे। पत्नी अउ बेटी ले जवान के फोन म बात घलो होए हे। बेटी ह अपन पिता ला जल्दी घर आए बर कहिस। बेरा हे छोटकन ब्रेक लेहे के, आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।